तेरी समझ में क्यों कोनी आंदी मेरी बात? मैं कोनी इस लायक, मैं तेरा घर बसा सकूं। भगवान ने कोनी बणाई मैं इसी। तो मेरा के कसूर है? अरे, मैं तो तेरे ते प्यार करूँ नी सीमू। मैं मानू हूँ करण, तू मेरे ते प्यार करे है अर मैं भी तेरे ते प्यार करूँ हूँ। जदे मैं तन्ने समझाण लाग रही हूँ, अपणा घर बसा ले, मेरे गेल तेरा घर ना बसे। दुनिया ताने दे दे मार करेगी, उस भगवान ने मैं घर बसाण जोगी नी बणाई, ना मैं नर ना मैं नारी। बावली है के तू? भगवान की किस बात करे? मैं प्यार करूँ तेरे ते। करण, बावला ना हो, दुनिया संसार अपणा रिश्ता नहीं अपणावैगा, तू भी दुखी पावैगा और मैं भी दुखी पाऊंगी सारी उम्र। अर मैं और किसे गेल ब्याह कर लूँ, सुख पाऊंगा के मैं? सच्चा मन ते प्यार करया मन्ने तेरे ते। करण, या मजबूरी मेरी भी है, मेरे गुरु हैं जो मन्ने इसके आज्ञा नहीं देंदे इस काम की। मैं हाथ जोड़ लूंगा, तेरे गुरु ते मन्ने मिलवा दे। मैं इन ते ऊपर नहीं जा सकती करण, समझा कर मेरी फीलिंग ने। मैं भी बहुत दुखी पाऊंगी तेरे ते दूर होके, पर तू समझ, अपणा घर बसा लेगा तो फायदा में रहेगा। अर मैं वा ए तो कहूँ, तेरे गेल घर बसाणा मन्ने, ना कि किसी और गेली। न्यू साथ ना छोड़ दे मेरा बीच में, मर जाऊंगा मैं, फिर देख लिए, ऊँ भी नहीं जीण पाओगी तू। करण, मरण की बात ना करे, बस मैं और कमजोर घेर दे तू मन्ने। बस तो तेरे ते आगे मेरे तो यो ही रास्ता है। मन्ने ना दिखता मेरा घर, ना मन्ने माँ दिखती, ना मन्ने बाप दिखता, बस तू दिखे मन्ने। तेरे ते ब्याह करना मन्ने। काल ने तेरे घर के भी उंगली उठावेंगे, तू के ल्याया है, मैं उस घर ने वंश भी नहीं दे पाऊंगी करण। किसी बावली बात करे है? अरे वंश की ना जरूरत हमने, अरे देश के बालक पड़े हैं, उड़ै ते गोद ले लेवांगे, हैं? करण, तू गोद ले लेगा, मैं मानू हूँ, लेकिन तेरी माँ, तेरा बाप, तेरा भाई, तेरी भाण, रिश्ते ने कोई ना अपणावे। हर कोई ताने दे दे मार करेगा। इस तरह मैं तो मरूंगी, गेल तू भी मरेगा रोज कुड़ कुड़ के। इससे बढ़िया है तू अपणी जिंदगी जी ले अर मन्ने भी मेरा हाल पर छोड़ जा। मेरा के है, ऊपर आला ने मार राखी हूँ, थोड़ा दुख और सहन कर लूंगी मैं। तो न्यू कर, ठीक, तन्ने सोच ली ना, गोली ल्याके दे दे। करण, किसी बात करे है? तो मैं कहण लाग मैं तन्ने अपणे हाथां ते गोली क्यूकर दे सकूं हूँ? तो तू छोड़ण की बात करण लाग रही, कित जाऊंगा मैं? अरे दिन रात तेरे बारे में सोची जाऊं मैं। अरे मन्ने सोच समझ के प्यार करया है तेरे ते। हाँ, मन्ने बेरा था तू किन्नर है, लेकिन मैं ना सोचता, मैं इस दुनिया की परवाह ना करता, मैं सिर्फ तन्ने चाहूँ हूँ और तेरे गेल ब्याह करूंगा और या जिंदगी तेरे गेल बिताऊंगा मैं। धोखा ना दूंगा तेरे बीच में, सोच ले। करण, जब तन्ने सोच ही लिया है, तो के बोलूं इस ते आगे मैं? तू न्यू कर, गुरु धोरै मन्ने ले चल, मैं हाथ जोड़ के, पाँव पकड़ के उसके, मैं तन्ने मांग लूंगा उधर। हैं? करण, गुरु ते तो मैं बात कर लूंगी, पहले अपणे घर क्यां गेली बात कर ले, जो अपणे रिश्ते ने कबूल करेंगे या नहीं करेंगे। माँ है मेरी वा, भाई है मेरा, मैं बात कर लूंगा। अर मेरी बात ने टाला कोनी हुआ। अर हंसी खुशी तन्ने ब्याह के लेके जाऊंगा उस घर में, न्यू कोनी मैं न्यूए बाड़ दूंगा। फिर ठीक है, प्यार से रिश्ता निभावांगे, घर के कबूल कर लेंगे, तो गुरु ने मैं मना लूंगी। तो बस मैं मेरे घर के ने मना लूंगा। खुशी खुशी जीवन व्यतीत करांगे। चलो। कुछ खुआ पिया लूं मैं। चलो। हैं? न्यूए रुआ दे तू मन्ने। जिब्बे लेके और आंधड़ सा चला दे है, रेत हो जाए सारा पासे। तेरे ते भी माँ कितनी बार कह ली, अक ये काम धंधे करण खातर ही है ना, तू छोड़ दे इस चीज ने। मेरे भाई का ब्याह कर दे, और भाभी आओगी ना तो वो सारा काम आप संभाल लेगी। पर तेरे भी समझ में कोनी आवे ये बात। होगी बात पूरी तेरी? तन्ने के लागे सै, मैं के चाहती कोन्या के इस घर में बहू आ जाए? जब उसकी पायलां की छम छम होगी ना आंगण में, तो दिल ने एक न्यारा ही सुकून मिलेगा। माँ, जब तू चाहती हो ना, तो इब ते पहला भाई के पायां में बेड़ी गेर दे भाई। अच्छा। हाँ। तन्ने बेरा है ना, इब ते पहला। पर तन्ने भी काम करण में मजे आ रहे हैं, ठाली तो तन्ने भी कोनी बैठना होता। के बोलण लाग रही सै? सही कहूँ। मिथेन लाग रही सै। और? नू बता, के रिश्ते आली है उस खातर, वो ब्याह खातर माने ले, यो आ गया। फेर कोई रिश्ता लिया ही माँ? माँ तो भाई रिश्ता ले रखा है गेली, तू हाँ तो भर एक बार। एक बात बताऊं माँ? हाँ। रिश्ता देखने की जरूरत कोनी। जरूरत कोनी? हाँ। के बात है? कोई छोरी पसंद कर राखी है के? हाँ, पसंद कर राखी। ले, जिब्बे मैं सोचूं, मैं जो हाँ क्यों ना करता? हाँ। अरे बेटा, तू नू ना हो। पहले तो ब्याह की तैयारी कर ले। हाँ, हाँ, बता, कौन सा है, कित की है? अभी तो वार हो गया ना, सवेरे जाना पड़ेगा। रुक जा भाई, फोटो दिखा तू मेरी भाभी मिल के आया हूँ उससे, और वो भी अपने घर में बात कर लेगी। अच्छा। हाँ, मेरे ते न्यू कही है भी अपने घर में बात कर ले तू। फोटो फाटो कुछ तो होगा, दिखा दे ना। के? वादा कर अपने बेटे से, तेरा बेटा जो भी तेरे तै कहूगा ना, तन्ने स्वीकार होगा। नू वादा ना करूं, पहला बात बता। तू देख, मैं इसके खिलाफ कोन्या, कोई छोरी पसंद आ रही है, कोई बात ना, मैं अगले घर के जाके बात कर लूंगी। तेरी खुशी में मेरी खुशी है। एक माँ अपने बेटे को कोई वादा नहीं दे सकती? दे दे ना माँ वादा, वादा ही तो करना है, एक जुबान तो बोलना। बोल, बता भाई, के बात है? ब्याह करण की यहाँ पर लाग रहा। हाँ। जो वचन देवगी ना, तोड़िए ना करिए। कोनी तोड़ा भाई, कोन तोड़ा? तू बोलियो नहीं सके। ले, बहू है तो लेके आवे है, अपनी पसंद के लिए आओगा। बस, पर तन्ने तेरी माँ पे विश्वास कोनी है के भाई तेरी माँ तेरी खुशी में खुश ना होवे? मैं तो चाहूँ नू सूं इस घर में बहू आवे। तो मैं तेरे तो इसा के मांगूंगा माँ, जो तू वचन देंदी कोनी मेरे ते, हैं? हाथ ने पीछे की। अरे सब किमे तेरा ही तो सै, के वचना की बात होगी फिर तू इसमें? हाँ भर देना है, तावली सी। जब फोटो फाटो देख लेंगे, बेरा लाग जाएगा कौन से चल, की है। ठीक सै, बोल। हाँ। माँ, जिस ते मैं शादी करना चाहूँ ना, वो एक किन्नर है। के बोलण लाग रहा सै तू? बेरा भी सै तन्ने? एक किन्नर ते शादी करना चाहे तू? देख ले, के बोले है यो। मैं तो सुणन लाग रही हूँ माँ। अरे भाई, तन्ने शर्म कोनी आती? छोरी तो ब्याह करे तो एक अलग बात थी भाई, पसंद कर ली तन्ने, और पसंद भी करी तो कौन, किन्नर? नू बता, उस किन्नर ने तू ब्याह के लिया होगा, गाम राम समाज में रहना आपन है, के कहेंगे समाज आले? हर नू भी देख ले, तेरी छोटी बेबे भी सै घर में, काल ने इसते कोई ब्याह करेगा के? मन्ने इस समाज का ठेका कोन ले रखा माँ। तो भाई अपने परिवार का तो ठेका ले रखा होगा। अक कोई समाज में रवे है, लोग उन्हें किस नजर ते देखेंगे? माँ, कुछ कह, पर मैं ब्याह करूंगा ना, तो उससे करूंगा। एक तै लाख तै इस घर में वा नहीं आओगी। ये जो प्यार प्यूर के ये चोंचले है ना, इन्हें भूल जा और दिमाग में ते काढ दिए कि तेरी माँ हर तेरी बेबे इस ब्याह खातर राजी होवेगी। आई समझ में? तू चाहे किसे ते भी कहोगा ना, मैंने उसके लिए ब्याह करना है, करवा दूंगी। मन्ने देख ऊंच नीच जाति पाति ते कोई मतलब ना है। आई समझ में? पर जो तन्ने बात कही ना, उस ते एतराज है मन्ने। फिर माँ, तू भी अपने दिमाग में ते काढ दिए कि तेरा कोई बेटा था। के बोलण लाग रहा है, सोच समझ के तो बोले है ना। तन्ने कह दिया बस, और वो भी एक किन्नर खातर रिश्ते नाते नू ही खत्म हो जाए के? तन्ने इस बात का बेरा है ना, तू छोटा सा था, तमने तो बेरा ही कोनी था, कौन बाप के बाप। और वो साधु महात्मा बन गया सब किमे त्याग के, कितने मुश्किलां ते पाल पोस के बड्डे करे हैं। थारी हर एक खुशी खातर मन्ने अपनी खुशी छुपाई है, पर ना, आज बस चार दिन के प्यार खातर मैं रिश्ते नाते भूल जाऊं। माँ, एक बार तू मिल के तो देख उससे। भाई। बहुत अच्छी हुआ। तू हाँ बेबे। क्यों ना समझता इस बात ने? माँ कहना भी देख ले, और जन्म दे रखा है इसने। तो हम क्या इतना सोचते? तो हम अपने भाई की खुशी तू कोन चाहती के तू? फिर तू माँ की खुशी कोनी चाहता? मन्ने नू बता, पूरी दुनिया में तन्ने एक वा ही पाई के? हाँ माँ, वा पाई, क्योंकि ना मैं परेशान हो लिया तेरे रिश्ते ने देख देख के, सब मतलबी हैं। एक वा ए मन्ने लागी जो दिल ते साफ है और उसने किसे ते कोई लेना देना कोनी। आज भी माँ, जब मैं उससे मिला ना, तो उसने भी मेरे रैपटा मारा था, नू कही थी, "जा अपने माँ बाप धोरे, और मैं नहीं करती तेरे गेल शादी।" और फिर भी तू उसकी गेला ब्याह करण खातर तैयार हो रहा है? अरे जी, अगली तैयार ही नहीं है, क्यों जबरदस्ती करे अगली गेली? बुराई बुराई देखो हो, वा किन्नर है, बस या चीज देखो, तम नू तो ना देखते कितनी अच्छी है, ये चीज तो देखो। बस, इब ये जबान उरे डाट ले, एक शब्द और नहीं बोल जाएगा, बता दी है। हर किन्नर एक सा ना होता ना। मन्ने कोनी सुननी किन्नर किन्नर हो है। नू बता, रहन दे माँ। आगे चाल के घर की वंश बेल बढ़ानी है। मैं तो के के सपने देखे तेरे, मेरा बेटा तो पागल भी होया किसी के प्यार में, तो एक किन्नर के प्यार में। तो किसने समझाण लाग रही है? नहीं बोल जाएगा। मैंने जो फैसला ले दिया, ले दिया। जड़ा मैं चाहूंगी, उड़ा तेरा ब्याह होगा। आई समझ में? पर माँ, मेरी बात भी सुन ले, जे तन्ने और किते बात करी, तो तेरा बेटा भी नहीं फिर, या सोच ली। मरया समझिए अपने बेटे ने, क्योंकि एक ते लाख ब्याह करूंगा तो उसे ते करूंगा माँ मैं। या बता दी मन्ने तेरे ते। मेरे समझांदी क्या तो कोनी इसने, के बोले हो? के समझाऊं माँ? और वो कोनी समझे, उसके सिर पे तो उस किन्नर के प्यार का भूत सवार हो रहा है। तो अरे उसने नुए ना दिखता, तेरी माँ है, तेरी भाण है, और इनके ऊपर के बीतेगी, लोग किस नजर ते देखेंगे हमने, किमे ना सोचता वो। के करूं, किस तरीके ते मनाऊं इसने, समझ में ना आती मेरे तो। हम तो नू राजी होए थे, छोरी पसंद कर ली, चलो बहुत बढ़िया, पर पसंद करी भी तो किन्नर। चल जा, छो मारया है, उसके धोरे जा, उसते मतलब वो किमे गलत कदम ना उठा ले, मेरी तो ना सुनेगा। हे मेरे राम, इसा के खोट कर दिया था मन्ने तेरा, जो ये दिन दिखाण लाग रहा है। बेरा ना कड़े हांडी जा सै। इब कोई काम सर भी ना जाऊं के, कड़े हांडे जा है। थारे तै कोई काम बता दूं तो वो तो न्यू कोन्या, अक ले मैं जाके कर आऊं, मन्ने ही करने पड़े सारे घर के काम। हाँ, तो क्या हो गया, क्यों ताती हो रही है, लाल पीली हुई हांडै तै तो। गाम में जाऊं ना, कोई नू ना कहता कि सोनू की बहू, सब नू कहवैं किन्नर की भाभी आ गई। अरे तो के बात होगी, किन्नर इंसान नहीं होंदे के? और के झूठ है, भाभी तो होएगी तू उसकी, दुश्मन थोड़ी ना है वा। और रही बात, या बात ब्याह तै पहला कोनी दिखी थी तन्नै? दिखी तो थी। हैं? फिर तो हमने नू कही थी कि वो घर तै काढ दूंगा। आज जब घर तै लिकड़ गई थी वा, तो जरूरी थोड़ी ना दोबारा बाड़नी, क्यां खातर बुलाई है वा? अरे ओ मंदबुद्धि, आज मैं जिस स्टेज पे, जिस जगह पे खड़ा हूं ना, आज उसकी बदौलत है यो। के कर दिया इसा उसने? उसने पाल पलोस के बड़ा कर दिया। ब्याह तै पहला वाए ना देख रेख करया करदी मेरा, वाए घर चला रही थी। फिर दुनिया चला रही है, तो थमने भी तो उसका कुछ करया होगा। मन्ने के करया उसका? गुणगान गाण लाग रहे, उसने मेरे खातर यो कर दिया, उसने मेरे खातर यो कर दिया, थमने ना करया। करया के उसका? उसने मेरे तै पाल पलोस के बड़ा करया है, इतनी पढ़ाई लिखाई करवाई, नौकरी लगाया, किसने करया यो? आज तू जो ये पहर रही ओढ़ रही है ना, सब उसकी बदौलत है। हाँ, सब कुछ उस्से का दिया हुआ खाऊं हूँ मैं तो, है ना? मैं भी पाल पोस के उस्से ने बड्डी कर राखी हूँ, मेरे माँ बाप ने थोड़ी ना कर राखी हूँ। इतनी मेर लेण की जरूरत ना है। मेरी बात कान खोल के सुन ले, के तो इस घर में वाए रहूंगी किन्नर, अर या फिर मैं रहूंगी। एक में चुन ले कौन सी अच्छी लागै तन्नै, देख लियो। जब घर बसाणा तो मन्नै राख ले, नहीं तो अपनी भाण गेल्यां रह लिए फिर। अरे तो वो कौन सी परमानेंट आके रहवै है? एक दो दिन आवै बेचारी, तमने कोनी अच्छी लगती जब, रह लेगी फिर जिस जगह है उड़ै। जरूरी के इस घर में के गाड़ राख्या है, के धर राख्या है, के लोभ लालच है उसने? तेरे समझ ना आवे। हाँ, तो मेरे समझ में नहीं आंदी, तो मैं नहीं चाहती उसने, बस बात खत्म। मैं तो छिक लिया तेरे ते। हाँ, या बात तो दिखे है, छक लिया। जब तो भाण अच्छी लागे है ना, जब तो जवाब ना दिया। अब तू अच्छी लागे, मन्नै घर बसाणा है, तन्नै रखूंगा मैं। मैं पागल हूँ जो रह रही हूँ तेरे गेल्या। भाभी, भाई कित गया? के बात है? आज ये चांद क्यूकर लिकड़या? किमे जरूरी बात करनी थी भाभी। फिर मेरे तै कर ले, जरूरी बात करनी है। अगर मैं तेरी दुश्मन हूँ, मेरे तै ना बताती के? भाभी, इसी कोई बात कोनी। अर देख, तू मेरे ताने मारया करदी ने, तू एक किन्नर है, किन्नर है। भाभी, मैं भी ब्याह करूंगी, मेरा भी घर होगा इब एक। फिर या तो बहुत अच्छी बात है। ब्याह होवेगा, दूसरे घर जावेगी, घर बसावेगी, अच्छी बात है। अरे भाभी, तम चाहो ने, तो तम जाके बात कर आओ ओड़े। तम बात करके आओगे तो और भी सही रहोगा, उनके भी न्यू हो जाएगी, भाई भाभी आए हैं। चल ठीक है, तू इतनी कहण लाग रही है तो क्यों ना जावांगे, जरूर जावांगे। तेरा भाई भी जाओगा, मैं भी जाऊंगी, और जाके अगले तै बात करांगे, देखांगे परिवार किसा है, किसा छोरा है, तन्नै खुश राख सके है के। कह दूंगी तेरे भाई ने, चला जागा। थाम भी चल जियो भाभी, एक फर्क होवे है, एक लुगाई की बात लुगाई ए समझ सके है, और थाम तो समझो ए हो, तो कितने ताने सहे मन्नै। लुगाई समझ सके है ना, तू क्यों अपनी जात पिटवाया करे मेरे कन ये बात कह के ने? जब तन्नै बेरा है तू एक किन्नर है, तो किन्नर ना बोल सकती के तू? भाभी, उस घर में मैं भी बहू बन के जाऊंगी, एक लुगाई का ही दर्जा मिलेगा मन्ने भी। एक बात बता, तू लुगाई बन के जाओगी, उस घर में बहू बन के जाओगी, लुगाई का दर्जा तो मान लिया कि मिल जाओगा, पर एक बात बता, वंश बेल चला देगी के, जो इतनी बड़ी बड़ी बात फेंकण लाग रही तू? भाभी, या के टोंट मारे है? रही बालकां की बात, आजकल दुनिया में बहुत इसे हैं जो बालक पैदा करके रोडां पर छोड़ दे हैं और अनाथ आश्रम भरे पड़े हैं, और वो इसी सोच का ना है, उनकी अच्छी सोच है भाभी। चलो, कोई तो मिल्या तन्नै अच्छी सोच वाला, हम तो बुरे हाँ, म्हारी तो सोच गंदी है, है ना, हम तो तन्नै समझ ना पाए, अगला तो समझ पाओगा। चल, इतना ही अच्छा इंसान है, तो नू तो बता दे, ठौड़ ठिकाणा कित का है, कौन है, माँ बाप जीवे है कि मर गए, के कोई काम धंधा करे है कि तेरी ढाला निठल्ला हांडै है, गट्टे भिड़ांदा? ना भाभी, सारी चीज है उसके, माँ भी है, करण नाम है उसका भाभी, और कोट रोड भ्याणी में रहवे है वो, बहुत अच्छे इंसान है भाभी। चल, इतनी बात कहण लाग रही तो कोई बात ना, मिल के आवांगे अच्छे इंसानां तै। थम चाहो तो भाभी मेरा भी घर बस जागा। वो तो हम के चाहवां हाँ, चाहना था वो तन्नै चाह लिया, घर तो तन्नै बसाणा सै, तन्नै सोच लिया तो कर लेंगे बात, बस के जा है। चल, आयड़ी नै चाह की घूंट तो प्या ही दूंगी। भाभी। हाँ देवर। ये के कर रही सै? चाह की घूंट पीऊं थी। इब तम तो चाह भी ना पीते, जे चाह की भी पूछ ले तो माणस। किसी चाह पीऊं था भाभी, मैं तो के मुंह लेके आऊं बस तेरे धोरै। घणा करड़ा काम हो गया। के बात होगी? बात कहण ज्यू भी कोनी रही। वो छोरी आले रिश्ता करण तै नाट गए वो अगले, अपनी छोरी खातर। क्यों? हाँ। तो उनने जो कुछ कहा था वो सब किमे, जो भी दहेज में मांगे थे, देने तैयार तो थी मैं। दहेज का के फूकेंगे वे? अपने घर में जो कांड हो रहा है वो सारा गाम में बेरा पाट रहा है। के बात करण लाग रहे देवर? हाँ, तेरे छोरे के कारनामे छोटे सैं के? के कर लिया है वो? के बताऊं मैं इब? मन्नै तो खुद नै बतांदे नै शर्म आवै है। मेरी एक भी बेइज्जती बन गई इसमें तो। के तमने के रिश्ता करवाया यो? म्हारा किस खानदान तै हाथ मिलवा दिया? तो इसमें मेरा के खोट सै? मन्नै तो घणा ही धमकाया, वो मन्नै रेपटां ताईं धर दिया, उसका मान्या तो कोन्या। नू बोल्या, ब्याह करूं तो उसे के गेल करूं, न्यू तो नू सोच लिए, तेरा बेटा सै ही कोन्या, मर गया। इसा बेटा जामण तै तो पहली गेटे में गूठा दे दे, के काम का ये छोरा? इब मन्नै के बेरा था ये दिन दिखाओगे। निकर्मा गया तो अपणा बाप पे ही सै। ऐसा ही तो बाप सब किमे छोड़ छाड़ के, मेरे तो कमा के कोन्या खुआया जांदा, वो साधु बन के बैठ गया। अरे इसी औलाद है, जो कोई पसंद भी आई तो बता के। ये भाभी पीसा धेले की बात है तो मैं किमे खींच दूं बात नै, डांट भी दूं अगला नै। ये बात तो दूसरी आगी, के जवाब दूं? इब के जवाब दे सकां, किमे जवाब हो तो जवाब दूं ना। इब तो या कोई बात ठंडी में सी पड़ेगी, जिबे चाल के आगे कोई हो सकै है बात। अरे इसी बात के छुपाया छुपै सै, कितनी दबाण की कोशिश कर लियो, ना दबे। कोनी दबे भाभी, यो तो सारी उम्र का कलंक लाग गया थारै। लग गया भाई। हैं? क्यूकर ठीक होगा इब यो? नू कह्या करैं, किसे का जाम जहर, किसे का जहर। मेरे तो जाम में गई या निकर्मी औलाद। इब तेरे एक तो ये छोरा था, हैं? क्यूकर तो इसकी वंश बेल चलेगी? के सोचा इसने यो? देख देवर, मेरे तो पहले दिमाग खराब हो रहा है, मेरा जी तो ऐसा करे है ना कि मैं खा पी के मर जाऊं, फिर के करूं, इस छोरी कानी देखणा पड़ै है। देख लिया, इब छोरी का रिश्ता बड़ा मुश्किल सै। यो मन्नै भला हो करवा दिया था, बढ़िया घर में करवाया था। अरे इब कौन करवाओगा, कोई लोग भी कोनी आवता करके। तो मैं के करूं, मन्नै नू बता दे ना कि यो समाधान सै, यो काम कर ले, किमे कहण में हो औलाद जिब नै। उसने तो उस बेरा कोन्या के नाम नूम बताया, उसका नाम भी ना बूझ मन्नै तो। उसने जिक्रा करया ना, बोले किन्नर सै, उड़ै मन्नै तो बस माथा ठणक गया मेरा। भाभी, के देख्या रे इसने? इतने पूरा देश में इसने कोई छोरी कोनी पाई, हैं? बेरा किन्नर है। के करूं तो मन्नै बता दे ना, किमे रास्ता है तो बता दे देवर। के रास्ता सै? रास्ता तो यो ही सै, उसनै घर तै काढ दोगे तो किमे बात ठंडी पड़ सकै सै, नहीं तो कोई बात बननी मुश्किल सै। मैं किमे न किमे बहाना मार दूंगा उनका के। ये देख ले, क्यूकर काढेगी वो तन्नै सोचणा सै। ठीक सै ले। हाँ, मैं तो चालूं सूं भाभी, मेरे तो हाथ में बात सै कोनी। अर जे किमे बात बणती दिखे तो मन्नै बता दिए, दस एक दिन तो मैं डांट दूंगा, किमे न किमे बहाना कर दूंगा, कहते न्यू झूठी अफवाह चाल रही सै। ठीक सै देवर। उनके धोरै जरूर तेरा आगे देखिए। मैं तो किमे कोनी बताया, गाम में तो फोन चले गया उनका धोरै, के करूं? ये गाम राम के बसण दिया है किसे नै, बस उननै तो नू मौका चाहिए कि भाई हाँ, इसका फलाणे के घर में या बात बण रही है। ये तो भाभी बुरी बात सै, वा के कोई अटक्या करे के, वा तो सौ कोस जाया करे। हाँ, सही कही। ठीक सै भाभी, मैं तो चालूं सूं, मन्नै तो दुकान में लेट होण लाग रह्या सूं। किमे समाधान हो तो कर लिए भाई भाभी, ठीक सै। हाँ, हाँ। वो तू नू कहती आगे फार्म फुर्म भरवाणा है तेरा कॉलेज आला, भरवा लिया के? कड़े एडमिशन लेणा है बीएड में? अब मन्नै बेरा कोन्या, बीएड में लेवेगी, डीएड में लेवेगी, पर कै रुपये लागणे हैं वो बता दे मेरे ताईं तो। रुपया का हिसाब माँ तन्नै भी कोनी आवै, या बात तो भाई तै करूं, पर उसनै फुर्सत मिले जब ना। राम राम जी। राम राम जी, कौन? मैं सिन्नू की भाभी। सिन्नू? कौन सिन्नू? जो रिश्ता हो रहा आपका बेटा का गैल। किसकी गेल्यां कर दिया तन्नै रिश्ता? मन्नै कड़ै कर दिया? बैठो ना आप। बैठ जा, पहले बैठ जा। मतलब आप तै ना बता राखी के? मेरे तो एड्रेस दिया था वो मेरी नणद नै, इस मारी आई हूँ मैं तो। तो जिक्रा किसका करा है, नू बता दे। कौन? का नाम करण होगा ना? हाँ। हाँ, तो उसका गैल मेरी नणद का रिश्ता हो रहा है। या बावली तो ना होगी है, के पागल कुत्ते नै पाड़ राखी सै, नू बता दे। बावले तो फिर थम हो रहे हो, थारा बेटा नै ब्याह तक की बात कर राखी है अर थमनै बेरा भी कोनी। देख, ब्याह तक की तो बात कर राखी है, या बात तो उसनै म्हारे तै भी बता राखी है, पर जिस तै ब्याह करण की वो जिद लगा रहा है ना, वा छोरी किन्नर है, अर इस सीनू नै तो हम जाणते ए कोनी। हाँ। हाँ, तो वाए तो है मेरी नणद, थारे माथे में की फूटगी के? हमनै नाम का ना बेरा था, पर तो नाम का बेरा लगा के के करोगे? जब थमनै इतनी बड़ी बात बेरा है कि वा किन्नर है, तो के करोगे थारे घर में लेके नै? तो हम तो कोन्या चाहते उसनै लेके आवां, हम तो पहले ही कुणिया ताईं हाथ जोड़ां हां, पहले थू थू होगी, छोरी का रिश्ता करा कराया टूट गया म्हारे। हाँ, तो यही बात तो समझाण आई हूँ, सारा गाम में तो उड़ै थू थू हो रही है, इब अड़ै और करवा लियो। अर मैं तो को आगै न को पाछै, कदे काल नै पंचायत लेके मेरे घर ना आओ, अगर थारे घर की बेटी है अर तेरी नणद है, तो मैं कोनी आगै पाछै, मेरे नै कोई मतलब ना है, थम जाणो अर थारा काम जाणै। म्हारा काम तो जाण राख्या है, मैं तो सीधी स्पष्ट नाट गई थी मेरे बेटे ताईं। आई समझ में? बेरा कोनी थारी इस नणद नै के जादू टोणा कर राख्या छोरे पे। जादू टोणा तो तेरे बेटे नै कर राख्या है, जब तो बात कर राखी है। मेरी माँ नै सीधी कह राखी है, जब वा इस घर में आवेगी ना, तो इस घर में उसकी जगह कोनी। म्हारे लेखा वा चाहे किते भी जाओ, तो हम भी आगै पाछै कोनी। ये थारा काम है, थमनै के करणा है? मन्नै तो साफ सीधी बात बता दी, मैं तो आगै पीछे सूं नहीं। तम नहीं चाहते नै? ना, मैं तो चाहती कोन्या। तो बस हम भी कोन्या चाहवां। किन्नर है, उसनै के करोगे? अरे बेरा थारी वंश बेल चला देगी, बता। देख, जो नाम के सै तेरे, पहले तू बता। मेरा नाम तो किमे भी हो, मैं तो जो बात थी ना, वो बात करण आई थी, मैं तो कोई रिश्तेदारी काढण आई नहीं बे। ए, डट जा ना तू। देख, मैं बताऊं, हमने यो रिश्ता एक तै लाख तै पसंद कोन्या। यो तो छोरा जिद कर रहा है, अर कई दिन जिद करके रह जाएगा। तम थारी ने संभाल लियो, म्हारी ने संभाल ल्यांगे। मन्ने तो संभाल राखी, मन्ने तो घर तै काढ राखी है, मैं तो खुद ना राखती अपना घर में। मेरे राम, घर भी कोन्या रहती? घर ने तो एक मिनट भी ना रहती, के बेरा कित अपनी इसी तिसी करवाए हांडे जा है, काला मुंह करवाती हांडे है म्हारा। मेरी छाती है जो मैं ओट राखी हूँ उसने। उसने तू के ओट राखी, तू उसने ओट री सै। तो जब्बे तो। अरे, यो देखिए डंडा आड़ै गड़ेगा। ठीक है, किमे ना गड़े, एक तै लाख तै ना बड़न दूं मैं। तमने बहुत बढ़िया करया जो उरा आके बता दी। इब न्यू बता दो, किमे चा पाणी ल्या दूं? ना, चा पाणी तो कोना, बस मैं तो यही बात करण आई थी। काल ना देख कोई बात ऊंच नीच हो जा तो मेरे घर ना मत आ जाइयो, मैं तो ये हाथ जोड़ू हूँ। बूंद आगी, भीतर बैठ के बतलावांगे। चल, हाँ। बात कर लियो ना, मन्ने किमे कोना, बूंद आगी तो मैं तो, वो रिक्शा वाला बाहर ही खड़ा है गेट आगे, दो बात कर आऊं बस, इब्बे चालूं। मन्ने तो घर का भी ना बेरा था, गलियां में कहाँ हांड हांड के तड़की लिकड़ी थी मैं तो घर तै। ये तो रिक्शा वाले ने तो जाण देवे, उसने कौन सा, उन्ने भी तो अपनी दिहाड़ी तो मन्ने तो जाणा नहीं, मैं तो करके आई हूँ ना रिक्शा, मन्ने के घर का थोड़ी ना बेरा था, मन्ने तो एड्रेस पूछा था उससे, तो मैं आ गई। मेरा नाम तो लियो ना, जो बात बहुत बढ़िया काम करया। चिंता ना करो तम, इब देखो मौसम भी खराब हो रहा है। चल ठीक सै, राम राम जी, जाओ। राम राम। हे, कितनी भली लुगाई सै बता, सारी किमे आके बता दी। वा तो घरां भी कोन्या रहंदी, बेरा कोन्या कित काला मुंह करवांदी हांडै है। तेरा छोरा कौन सा घर में रहवे है? उस पर मन्ने कहण लाग रही है, मैं के राजी सूं। तो राजी कोनी माँ, न्यू तो देख ले, कदे उसने परथा कर लिया हो, फिर के करेगी तू? या तो घर ने बताण आगी, अक म्हारे घर ने कोनी रहती। तेरे छोरे ने कै दिन हो लिए घर तै जाए ने, अपनी अपनी लगाण लाग रही है। देख, वा चली गई मुंह उठा के, न्यू कही थी बूंद आई है, खाट ले चल भीतर ने। एक भी ना सुणे मेरी, गीत गवा लियो उसते कितने भी। देख सोनू, सोच समझ के फैसला लिया मैंने, बालक तो सूं ए ना मैं। बात ठीक है, पर आपने एक बात कोन बेरा, मन्ने और मेरी बहन ने बचपन तै लोगां के ताने और जिल्लत सहन कर करके ये जिंदगी जी है। बहुत ठोकर खाई हमने कदम कदम पर। बेरा सोनू मन्ने सारी बातां का, और सीनू ने मेरे तै सारी बात बता राखी है। घर में भी सारी, मैं नहीं दोहराना चाहता उन बातां ने, बाकी कोई दिक्कत कोनी। इतनी तन्ने जिल्लत सहन कर ली, आगे देख, मैं प्यार करूँ सीनू तै, और मैं अपने साथ रखना चाहूँ हूँ। वो सब दोनों हम साथ रहना चाहूँ, ना भी सीनू भी नहीं चाहता भी अलग रहे, और ना मैं चाहता। और मेरा परिवार ने कोई दिक्कत वाली बात कोनी, जब मैं उसके गेल खड़ा हूँ तो परिवार मेरा अपना आप खड़ा हो जाएगा। बस एक चीज ध्यान रख लियो, चाहूँ मैं भी हूँ कि मेरी बहन खुश रहे, उसकी जिंदगी खुशहाल जीवे, क्योंकि मेरे घर में भी उसकी इज्जत वो करती नहीं मेरी घरवाली। किसे तरीके तै उसने खुशी मिले तो मैं बहुत खुश होऊंगा ये चीज सोच के। लेकिन बस मैं यही वादा चाहूँ कि तुम अपने तरफ तै उसके लिए स्टैंड ले पाओगे कि नहीं ले पाओगे? स्टैंड ले नहीं पाओगे सोनू, मन्ने तो स्टैंड ले लिया। और तू किसी भी प्रकार की टेंशन ना मानिए, इब सीनू की जिम्मेवारी मेरी है, तेरी नहीं। कोई नहीं। ठीक है? आ जाओ, इब कोर्ट में चलना आपां। चलो, आ जाओ। वकील वेट करण लाग रहा है। ठीक। माँ। हाँ। या कौन सै? कौन है या? तेरी बहू माँ। बहू सै? हाँ। या जो तू कह था? हाँ माँ। के करया तन्ने यो? मन्ने सही करया माँ। अर मैं तेरे तै नाटूं थी ना, अपनी माँ तै ऊपर होके तन्ने यो काम करया है। बस माँ, यदि अपने बेटे ने जिंदा देखना चाहो ना, तो तन्ने मंजूर करनी पड़ेगी शादी म्हारी। के धमकी दे है तू मन्ने या? बार बार ले अपने बेटा ने जिंदा देखना चाहो, जिंदा देखना चाहो। तन्ने दाऊ बेरा इस बात का कि मेरा एक ए बेटा है और उसकी खुशी खातर मैं किमे भी कर सकूं हूँ। अरे, मंजूर कोन्या। अरे भाई तै के कहवै है? इस तै पूछ नै। है, किमे लाज शर्म ना बच रही थारे के? न्यू बता दियो मन्ने, जिब तमने दाऊ बेरा है कि तम किसी का घर नहीं बसा सकते, भगवान ने थारे तै इस लायक ना बनाए, क्यों एक सीधे साधे छोरे ने फंसा के उसकी जिंदगी खराब करे? पागल हो रही के माँ? पागल तो तू हो लिया भाई। फंसाया इसने कोनी मैं। अरे मैं पहले बताऊं था तै, या तो मना करे थी मेरे तै, पर मन्ने जबरदस्ती करी है। जिस तरह धमकी तेरे तै दूं मरण की, इस तरह मैं इस तरह धमकी दिया करता। और मैं धमकी कोनी माँ, या सच्चाई बात सै। जब तो मन्ने भाई, रिश्ते है ना धमकियां पे ना चाल्या करें, या चीज भी सोच ले तू। तू तो किसे की भी शर्म लाज ना रख रहा। तेरे तै छोटी हूँ, पर ये इतना ज्ञान तो मन्ने भी है। तो तन्ने इतना ज्ञान भी होना चाहिए कि तेरा भाई की जिस चीज में खुशी है, उससे में तो हमने खुशी होनी चाहिए। हो राखी है खुशी, इतना लाड प्यार तै रख्या है ना, तन्नै बेरा है कि मेरी माँ मेरे बिना ना रह सके, उसे का नाजायज फायदा उठाया तन्नै और कुछ ना। और लुटा दे इस पे प्यार। इसा कुछ ना है। और तू देखिए माँ, कुछ दिन आड़ै रहोगी ना, फिर देखिए तू, तू अपने मुंह तै न्यू कह देगी। हाँ। के देख ल्यूं? या वारिस दे देगी इस खानदान का, मन्नै न्यू बता दे, इस घर की वंश बेला के चला देगी? हाय माँ, सब किमे वारिस ए है के? हाँ, सब किमे वारिस ए है। कोई दूसरा बेटा होंदा ना मेरा, न्यू सोच लेंदी, उसनै ब्याह ल्यूंगी, घर की वंश बेल चाल पड़ेगी। अरे इकलौता सै तू। अरे छोरे नै क्यों ब्याह्या करै भाई? अपणे खानदान नै आगे बढ़ाण खातर। जब खानदान तो तन्नै आड़ै मेट दिया, तेरी तो कोई औलाद कोनी होवै। तो छोरा, थम न्यू भी देख सको, छोरे की खुशी किस चीज में है। देख ली खुशी हमनै तो बतेरी, तन्नै बहुत सोच्या ना म्हारे बारे में। अर तू खड़ी खड़ी के सुणन लाग रही है? तन्नै यो ब्याह इसके गेली कर तो लिया, पर एक माँ की बद्दुआ है या, तू कदे खुश नहीं रह सकेगी, सारी उम्र न्यू ही रोवेगी। जिस तरीका तै आज मेरी आत्मा दुखी है ना, उसे ढाल तू भी दुखी रह, देखिए तू। बस माँ, कितनी बार कह दी, वो वाश बेसन टूट रहा है, यो ठीक नहीं करवाया जाता, देख इस आदमी का। वाश बेसन तो ठीक होगा, और ना। आड़ै ही खड़ी हूँ, के बात होगी? के आग लगा के आई है तू? मन्नै कित आग लगा दी, किससे के कह दिया? अरे निर्भाग लुगाई, कुछ तो शर्म कर ले, इतनी आग लगाने के बाद भी इतनी सूधी बने। तो मन्नै क्या किससे कह दिया, बताओगे जब पे तो। तन्नै भी बेरा मैं कित की बात ठा रहा हूँ, और जित की बात ठा रहा हूँ ना, उसका तो घर भी बसाया है। अगला भी कति बेशरम आदमी है, सारी बात खोल के बताए पाछै भी, ले वा उस घर की बहू बना के रहा है। वो ही बेशरम है। तो वो ही बेशरम है। बेशरम तो थम हो, थारै किसी की खुशी हजम कोनी होंदी। तो इसमें खुशी वाली कौन सी बात होगी? क्यों? तन्नै जीण का हक है। खोल के बता देनी चाहिए ना। तो उसनै बेरा कोनी, बालक कोनी वो, वो भी पढ़ा लिखा इंसान है, जॉब करै है वो। ठीक है, फिर चली गई ना, बस गया ना उसका घर, तो बढ़िया हो गया। उसका तो बस गया। तन्नै मिल गई थी खुशी आग लगा के? मन्नै तो जो सच बात थी ना, वा बताई थी, मन्नै कोई आग कोनी लगाई। सच बात कोनी। ना, उन्नै ना बेरा, उनके घर क्यां नै, फिर पंचायत आड़ै आओगी करणै, बेइज्जती करेगी फिर रे। बहुत ज्यादा गलत काम कर रही है तू यो। आज उसनै तो अपने हक की खुशी मिल गई। तै देखिए, एक दिन पछताओ बहुत। मैं क्यां पछताऊंगी? मन्नै कोई बुरा थोड़ी ना करया है। तेरा कदे बुरा ना चाह्या उसनै भी। तो मन्नै भी ना चाह्या उसका बुरा, मन्नै भी ना चाह्या। अरे तन्नै दो टूक सुख के कोन तोड़न दिए, तन्नै दो टूक सुख के कोन तोड़न दिए उस तै कदे। हाँ, मन्नै तो खेतां में ना कस्सी चलवाई उस पे, हल चलवाए हैं ना, फांसी तोड़ राखी थी वा तो। किस दिन तन्नै प्यार तै बोल के उस तै दो घूंट पानी दिया है? किस दिन उस तै इज्जत तै दो बोल बोले हैं तन्नै? वा मेरे तै बोलै है इज्जत तै। कद कोन बोली रे? राजी खुशी पूछे कदे? कद के कोन करे रे? कुछ बात कर ल्यूं मैं बैठ के ने। कदे सासू वाले फर्ज पूरे करे कि कम से कम है तो मेरे तै बड़ी वा। तो के कोन करया, न्यू तो बता दे। कर के दिया, मेरे तै वा बात गिणा दो। उधार प्राण ने तेरा सारा किमे पूछण लाग रही, ते जो कह दे तन्नै वो चीज देवे ल्या के वा। तू दो मीठे बोल बोलते हैं ना, जो भी कुछ लेके आऊं ना, अपना मायके तै लेके आऊं हूँ, वा दे के ना आ रही मन्नै। के ल्याई हुई सब कुछ मेरे घर तै लेके आ रही हूँ मैं। के ल्याई? हाँ, मेरा तो कुछ दिखता ही कोना, कई बार तड़क झाड़ू भी काढ देगी ना, वा भी 10 दिन गिणाओ, मेरी बाहण इस आंगण में झाड़ू काढ के गई है 10 दिन। और सच्ची में झाड़ू तो वो भी काढ रखी थी, छोड़ के रखा है। इस आंगण में बचपन बीत्या है उसका और मेरा। तो इस घर में मैं बहू भी आ रही हूँ तो, इब तो मेरा ही है, इस घर में उसका कोन्या। हक की तो मैं कहंदा है कोनी, हक तेरा है, और वा कौन सा तेरा हक लेण आवे है? पर बात खुशी की है, बात खुशी की, उसने ना चाहिए तेरा हक। तो ये मैं क्या कहूँ उसने, वा खुश है ना, उसका ब्याह हो गया ना, उनने अपना ली ना। अपना ली। बस तो राजी फिर, मन्नै क्यां खातर जाणा है, क्यां खातर मन्नै बुलाणी है? कोई नहीं, तै नहीं जाओगे भाई, बैठा है बीच में। हाँ, चले जाइयो, थारी तो बाण है ना, तम तो सब कुछ करोगे। कोई नहीं, कोई क्योंकि तमने तो वा प्यारी है ना, मैं थोड़ी ना हूँ। ठीक है। आज भी बाण के, हाँ, मेरे तो समझ में आ रही है, मेरे बहुत दिन पहले आ गई थी समझ में। अगर ये ब्याह तै पहले समझ में आ जाती ना, तो इस झुंड नै छोड़ के कदी की चली जाती मैं, ब्याह ना करके बड़ती इस घर में। तू उरै के करण लाग रही है? सेवा करूं माँ तेरी। मन्नै ना करवाणी तेरे पे सेवा। कै बारी कही है तेरे तै, अपणी या मनहूस शकल लेके मेरे आगे ना आया करे। माँ, मेरा ये फर्ज है, इससे तो दूर ना करे मन्नै। के फर्ज है? जिब मैं तन्नै इस घर की बहू मानदी ए कोन्या, इब मैं नू बता, बहू कहूँ के बेटा कहूँ, तन्नै के कहूँ, मेरे समझ तै बाहर है। माँ, मैं मानू हूँ, तू मन्नै कुछ ना मानदी, इस घर का हिस्सा ना मानदी, पर इब तू बीमार है, मैं अपणी माँ समझ के तेरी सेवा करूंगी। मन्नै कदे माँ का प्यार ना पाया, तेरे में मैं माँ का प्यार टोहूँ माँ। इस सेवा तै मन्नै वंचित ना रखे तू। ये है ना, तेरी भोली भाली बातां में मैं ना आऊं, कोई और देखिए। आई समझ में? कड़े तू नू सोचे थोड़ी बहुत सेवा पाणी करूंगी अर माँ पिघल जाएगी, मैं कोन्या पिघलण आली। मन्नै कुछ ना चाहिए माँ, बस मैं सेवा चाहूँ हूँ। मन्ने तू डांट, मार, कुछ ना हो करे, लेकिन मन्ने सेवा तै वंचित ना राख माँ, मैं तेरे पैर पकड़ूं। आखिरकार मैं तेरे बेटा का आ रही हूँ माँ, किमे तो गौर कर ले मेरे कानी। याए तो बदनसीबी है ना मेरी, के मेरे बेटे का आ रही सै तू। अर तन्ने एक बार भी नू ना सोची कि उस माँ के ऊपर के बीतेगी जिसका बेटा एक किन्नर तै ब्याह करेगा। तन्ने थोड़ी बहुत भी दिमाग में ना आई के तेरे? अरे तू छोरे की उसका वो दिख गया तन्ने, एक माँ की ममता, एक माँ का प्यार ना दिख्या के तन्ने? नू बता दे, मैंने के के सपने देखे थे। गाम राम गली में निकलन जोगी ना रही मैं। जद भी कड़े जाऊँ हूँ ना, चार लुगाई बात बनावे है कि वा देख, वा जान लाग रही उस करण की माँ, जिसका एक किन्नर तै ब्याह करके ल्या रहा है। माँ, लुगाइयां तै घर ना बसे, लुगाइयां का के है, वो तो न्यूए भौंकी जा हैं। घर तो तेरे बेटे नै अर मन्ने बसाणा है माँ, उनकी खुशी देख। मान ली तेरी बात मन्ने, मेरे बेटे की खुशी देख ल्यूं मैं, पर मन्ने एक बात बता दे, तेरे नै अपना ल्यूं मैं, तो तू मन्ने एक पोता या पोती दे सकै है के? मेरी जो खुशी है, वा पूरी कर देगी? और हाँ, एक बात और बता मन्ने, म्हारे घर की बांसबेल है, वा चला देगी तू? बता। माँ, के बात होगी? मैं बालक पैदा नहीं कर सकती? हूँ तो मैं भी एक इंसान हूँ। रही बालकां की बात माँ, अनाथ आश्रम कितने खुल रहे हैं। चुप हो जा, अपनी जबान नै उरे डाट ले। ल्याऊंगी, बाहर का खून ल्याऊंगी के किसे का मैं? मन्ने मेरे घर का वंश चाहिए, ना कि किते बाहर तै ल्याके आड़ै गू गंद पाल द्यूं मैं। इसमें खून की बात ना होंदी माँ, घणे लुगाई इसी हैं जो बालक पैदा करके रोडां पर छोड़ दे हैं, रुलदे फिरे हैं। मेरे बस कर, भाषण ना दे। मैं बता दी ना, ठीक सै, तन्ने मेरी सेवा पाणी करनी है ना, कर, और तू मेरे तै बोलेगी नहीं, आई समझ में? ठीक है माँ। हाँ, इसमें तेरी भलाई है। तन्ने मेरे पाँव दबाणे हैं, दबा, सिर पोंछणा है, दवाई पाणी देणी है, जो कुछ करणा है कर, पर नू देख लिए, मेरे तै एक शब्द नहीं बोल जाएगी। ठीक है माँ, जिस तरह तू कहेगी मैं उस तरह करूंगी। उरे तो यो पैर भी दबाणा हुआ है। ना होया के माँ, आराम, बैठ जा थोड़ी देर। नहीं, इब्बे तो बैठी ए थी। बोल। ऊपर तै तेरी सारी बात सुणन लाग रही थी। के करण लाग रही है तू? के करण लाग रही हूँ? तो भाई ने जो करना था वो तो कर दिया, इसने भी क्यों सताव देण लाग रही है? होणी ने तो कोई टाल नहीं सकता, कोई टाल देगा? तू टाले ना, मैं टालूं ना, ना म्हारे हाथ में। बस, माँ सूं मैं थारी, मन्ने बेरा है, इस समाज में रहना, समाज का गेली चालना है, कुकर चालना है, ठीक है? समाज में रहना, सीधी होइए। अरे! समाज में रहना है ना, तो मन्ने एक बात का जवाब दे दे, फिर तू इसमें लाख कमी काढे जाइए। मैं मानू हूँ, भाई ने जो करया है, वो अपने तै ऊपर होकर करया। इसी भी लुगाई हैं जिनके बालक कोनी होंदे, वे भी तो गोद ल्याती होंगी किते तै। ल्याती होंगी, मन्ने उस बात का ठेका कोनी है, किन्नर किन्नर ही कहलावैगा। तो माँ, फिर वे भी किन्नर बरगी हो जाए हैं जिनका बालक कोनी जामे। अरे माँ, और मैं इसका मतलब तो उनके भी धक्के मार देने चाहिए। घर का सारा काम करण लाग रही, और आपके आगे पीछे घूमण लाग रही, आपके बेटे की सारी इच्छा पूरी करण लाग रही है। भाभी, बस कोनी समझे माँ। अर माँ, मैं तन्ने यही कहूंगी, इनने भी जीण का हक सै। एक तो कमी है इनमें कि ये किसी की बंसबेल ना चला सकती, पर ये भी तो एक माँ की कोख तै जन्म ले रही होंगी। देख, तेरे जिसी होगी कोई, जिसते इसने जन्म दिया होगा। मेरा माथा ना खराब करो, अपना अपना काम कर लियो, खड़े हो जाओ उरे तै। चली जा। चल भाभी, रहने दे, इसकी सेवा करने की भी कोई जरूरत कोनी। हाँ, कोई जरूरत ना है। दुख पाओगी ना, जब आपे याद आओगी इसने बहू। अरे मेरे राम। तेरे बारे में इतना सोचा है, कोई ना सोचा है। नू देखा, तनीशा कहण तो ठीक ए लाग रही थी। इब जो छोरे ने करणा था, वो तो कर ही लिया। इब मेरे ताने मारण तै या इसने ना अपनाऊंगी, तो के उरे तै चली जाएगी या छोरा इसने छोड़ देगा? गंभीर समस्या में घेर दी, करूं भी तो करूं के? अरे मिंकू, रोटी ना दी तेरे तै किसे ने, हैं? तै भी जिब्बे ल्या उरा आके बैठ जा, बता, तलै ना बैठे जांदा। कोई नू कहेंगे, इसने खाट के धोरे बिठाई रखा ऊपर इसने, कोई रोटी खाणा भी बंद कर देगा घर ने, चा पाणी भी ना पीवे। अड़े बटेऊ बन के बैठ जा धोरे। तन्ने कहूँ सूं, तन्ने। भाभी। हाँ देवर। के करी है? किमे ना, बैठी हूँ बस। अच्छा, ये कुत्ते भी सारा दिन खाट के ऊपर राखी जा सै? कुत्ता नहीं, कह देगा, नाम सै इसका मिंकू। ये के भाभी, इनका आधी बीमारी पाओगी, कदे तेरे और लाग जाएगी। ओ, बीमारी उनके लागे जो गलियां में रुलदे हांडे, तने बेरा है। वो कौन सा शैम्पू आवे जिसमें खुशबू आवे, वो क्लिनिक प्लस, उस तै नुहाऊं हूँ। और रहने दे भाभी, इतनी सेवा करना तू। न्यू बता, तबीयत पानी ठीक सै कोनी तेरी पहले तै? हाँ, ठीक सै इब तो। अच्छा, अच्छा। हाँ, सेवा पाणी घणी बढ़िया हो रही है ना, तो ठीक तो होणा ही था, बस इब तो थोड़े गले गले में से दिक्कत रह रही है। अच्छा। हाँ। इसका मतलब तो फिर सेवा बहू करे सै तेरी? हाँ, करे। चलो, अच्छी बात है, बहुत बढ़िया। किमे काम आए थे के? काम तो आया था मैं, वो छोरी का रिश्ता वाला जिक्र करया था तन्ने। हाँ, हाँ। एक जगह जिक्र कर राख्या सै। अच्छा। हाँ। फिर बणी के बात? हाँ, बात बन जाएगी, बनेगी के, मैं बना दूंगा। अच्छा। मेरे हाथ में सै बात सारी, और मैंने सारी बात खोल दी उनके आगे। करण के बारे में, इसने नू ब्याह कर राख्या। हाँ भाभी, खोलनी जरूरी थी, नहीं तो वो फिर पहले फिर बन दिया अंदर है। हाँ, उनने फिर इस ब्याह तो कोई एतराज कोनी? एतराज कोनी, उनने छोरी पसंद सै। उनने बोले, हमने के मतलब सै, छोरी सही होनी चाहिए, चाहे छोरा किमे करदा हो। सही है, हाँ, या बात ठीक है। फिर तू न्यू बता, इब कै एक दिन में मांडणा सै ब्याह? कोई बात ना, आज जाकर उससे बात करूंगी। हाँ। और फिर देख आऊंगी बतला एक बार जाके। हाँ, देख आओ। और न्यू है, टेम काढण का कोनी होवे, फिर कोई ना कोई फिर भी झिझकी मार देगा बीच में। हाँ, वा तो सही बात है। हैं? वे तो चलो मान गए, पर ये जो सिखाण आले सैं ना, कान भरण आले, उनका को बेरा ना किस टाइम के कर दे। इसी बात सै भाभी, मैं तो पूरा जोर अपनी तरफ तै लगाऊंगा, फिर सीख तो पत्थर नै पाड़ दे। सही बात कहण लाग रहा है। इब देवर, तू चाय भी ना पीता, जे चाय बनवा दूं तो। कोई बात नहीं भाभी, चाय चू की तो कोई बात नहीं, तेरी पींदा रहूं सूं। तू अच्छी तरह ठीक हो जा, और फिर कहते कहते दूध ही पीऊंगा आके तेरे हाथ का। चल, ठीक सै, कोई बात नहीं। कित जा रहा है छोरा? देवर, छोरा तो बेरा कोन्या कित जा रहा है, बता के ना गया, कोई अपना काम कुम खातर जा रहा होगा। अर निशा जा रही है कॉलेज में, अर चाय तम पियो तो कोनी, पर आज पी के देख लियो ना, बनवा दूं थारे खातर, बहू ने रुक्का मार दूं। ए भाभी, पिया तो कोनी करूं, फिर तू इतना धक्का करी सै, तो आज तो पी लूंगा, चलो। ले, मार दे, मार। कहने की जरूरत ही कोनी, चाय बन के आ गई। अच्छा। ले, छोड़ दे। जा बेटा, कर ले काम अपना। भाभी। हाँ। बहू तो तेरी संस्कारी सै भाई, ओला पल्ला सारी चीज जाणे सै। हैं? हाँ देवर, ठीक कहण लाग रहा है। संस्कारां तै तो भरी पड़ी है, शायद इसके घर क्यां ने संस्कार दे राखे सैं। इतने संस्कार तो न्यू कहूँ हूँ ना कि जो बहू ब्याह के ल्यावां आपां घर में, उसमें भी ना पांदे। अर सेवा पाणी खातर मैं नाट्या करदी इसने, कर ना रहण दे, मेरा हाथ भी ना लगावे, अपनी शकल लेके मेरे आगे ना आया कर, मेरा। हाँ। अरे, आ गया। आ बेटा करणे। किसा चल रहा काम धाम भाई? हाँ, काम ना पी ले माँ। काम ठीक चल रहा है। अच्छा। अरे। ले, छोरा भी आ गया। अब बतला ले छोरी के, बता दे। लाला जी, चलो थम भी आड़े मिल गए मन्ने तो। हाँ, हाँ। तो वो जो बताओ थे रिश्ता की बात। हाँ, हाँ। मेरे तरफ फोन भी आ लिया। अच्छा, आ लिया की? हाँ, तड़के आण की कहे हैं। ठीक सै छोरे, ये कोई हिसाब से कोई काम ना कर दिए। ठीक सै ना, मन। अरे ठीक सै, जो हो गया वो तो धरया ढक, उसकी बात करने दो, उसका तो जिक्र बंद करे। लाला जी, बात क्यों ना करो, बात करो। न्यू बताओ, घर का सारा काम करे है, कौन वाए करे है? और मेरी माँ तै बूझ लो, किते बाहर भीतर बगैर बताई जांदी हो। ठीक सै बेटा, या बात तो मैंने देख ली, बहू तो संस्कारी सै। ये मैं अरे माँ, इसका भाई का फोन आया। अच्छा, पी के ने। क्यां खातर? क्यां खातर की? ले जांदा होगा अपने, कई दिन हो गए, ब्याह पाछे गई हुआ करने। ए, ठीक सै भाभी, जाए आवगी, जाणा भी चाहिए थोड़ा मोटा। ठीक सै देवर, न्यू करिए, उन तै बात कर लिए और हम भी तैयारी कर लिया। मैं बात कर लियूं सूं, और तम अपनी तैयारी राखियो। हाँ, ठीक सै ना? ठीक। मैं चालूं सूं। ठीक है देवर। ठीक सै। के कहूँ माँ, घाल दूँ की? तेरे आली सुणन लाग रही हूँ मैं, पर मेरा जी ना करदा इसने भेजण का, मैं ना घालूं किते भी। निशा रही माँ, निशा कर लेगी। काम की दिक्कत कोन्या। पाछे निशा के ब्याह पाछे तू फिर कती ना कर लेगी। मन्ने कोनी बेरा, मन्ने बता दी ना, ये बूढ़ा ना भेजो, तो मन्ने एक बात बता। हाँ। के बात इतनी कुकर बदल गई तू एकदम? बेटा, मेरी आंखें पर पट्टी बंध रही थी, जो हट गई है। इसने निस्वार्थ होके मेरी सेवा पाणी करी है, नहीं तो के मैं ठीक होण आली थी, गोड्डे जवाब दे गए थे, चाल्या भी ना जा था। और इसने तो के कहण लाग रही है? किमे ना, थारे खातर होके की आग बनाऊं थी। अरे बावली, इतनी सेवा ना करया कर, मेरा ड्यूटी पर जाणा जी ना करेगा फिर। सेवा ना करूंगी तो फिर माँ फेर न्यू कहेगी के लिया है। माँ तो तेरे गुण गावे है। वो लाला जी आ रहा था और उसका आगे तेरी बड़ाई करने लाग रही थी। सारा काम थारे कारण होया है। और मत सोनू की बताई मन्ने, मैं सोनू का फोन आया है। और ले जाने की कह मासी नू ने। अच्छा। नाटगी साफ, न्यू बोली के ना मैं ना घालूंगी। मेरा भी जाण का जी ना करता माँ ने छोड़ के, फिर माँ की सेवा कौन करेगा? तू तो एक बात बताऊं तेरे ते मैं। हाँ। ब्याह पाछे ने मेरे ते प्यार करना कर दिया तन्ने बंद। हैं, और माँ ते लागी तू मेरे ते ज्यादा प्यार करना। ना जी, आप अपनी जगह हो, माँ बाप की सेवा करना अपना फर्ज है। कति गृहस्थी में कति नू चूर होगी तो। एक बात बताओ कि माँ बाप की सेवा करूंगी, उसमें थारी बड़ाई है, लोग थामने कहेंगे। या तो है। सीनू देख, तेरे संस्कार हैं जो देख, माँ कितनी तन्ने बदल दी। अर या बात मन्ने माँ तै कही थी कि माँ, देखिए तू सब क्यां चेंज कर देगी, एक बार आ तो लेण दे, मन्ने तेरे पे सच में गर्व है। अर एक चीज और बताऊं, जब तेरी ढाल ये सारे जो किन्नर समाज है, तेरी ढाल उनमें संस्कार हों, तो उन्हें मांगण की और खाण की जरूरत ना पड़े। या बात सारे समझ में आ जाने, सारी ये बात बन जा। और यो समाज इतना बदनाम कोनी होगा। ये तो है ही जी। बिल्कुल। पर तू टेंशन ना ले, अर न्यू कर, तैयारी कर ले तेरी। क्या? सोनू आण लाग रहा है। सच्ची बेटा? दो चार दिन जाइए, वा तेरी भाभी है ना, वा डाकण, हाँ। वा भी के नाम नरमा रही है, और वा भी कहे, मैं आणा जाणा करूंगी, उसने बुला लिया। वो ही तो गल है सोनू ने, सोनू ने सारी बात बता दी मेरे ते। भाभी ने कही है तो जरूर जाके आऊंगी, 2 दिन तो। जाइए, उसका भी नक्शा जड़ गया है। सही है। चौधरण बनाई थी वा उस टाइम पे। फिर तो जाए आऊं, 2 दिन थाम को। जाइए, थोड़े ही उसकी साथी इतने, दो चार दिन, फिर मैं आ जाऊंगा लेण तन्ने। ठीक है तो। और आजा। चल। इसने तो मैं कर लूंगा। चलो फिर। ठीक है। मेरे थोड़ी सी आंधी चालै है और पत्ते झड़ जाए। मौसी, राम राम। राम राम मौसी। खुश रहो बेटा, खुश रहो। और ठीक हो मौसी? हाँ, मैं तो ठीक सूं, तम ठीक सो ने? हाँ, ठीक है मौसी, बस जी करा था बेबे तै मिलना, इसलिए आ गए थे। और कोई बात ना, थारा तो दिक्कत इसे का थी, ले, यही बताओगी सारी बात। जीजी, राम राम। राम राम भाभी, ठीक हो? ठीक हो? आगे भाई। मौसी। हाँ। और जीजी, हो सकै तो मन्ने माफ कर दियो, माफी के लायक तो कोना, मन्ने बहुत गलत व्यवहार करया थारे गेल्या। पर मौसी, मैं मेरी नणद ने आणा जाणा करणा चाहूँ हूँ, और हम बुलावांगे, और मैं बहुत खुश हूँ। चल, अनजाणा में मेरे तै गलती होगी। या तो बहुत बढ़िया बात माँ, नहले पे दहला। आज मेरी माँ ने न्यू कही है कि मैं अपनी बहू ने कितना ना जाण दूं। या तो ना, गलती थारे धोरै नहीं जी, सारे धोरै हो रही है। सारे धोरै कोन्या, मेरे पे हो रही थी या गलती, जो मन्ने देख इतनी अच्छी बहू और मन्ने अपनाई ना थी, इतने ताने मारे हैं इसके। अरे बात बात पे मैं इसने झिड़क दिया करदी, पर इसने कदे भी पलट के जवाब ना दिया। एक के बात राखी, माँ तमने जो कहना है वो कह लियो, पर मन्ने जो सेवा पाणी करो थारी, उससे वंचित ना करो, मेरा फर्ज है, फर्ज निभाण दियो मन्ने। बस माँ, ये सारी बात बार बार नहीं दोहराया करे। बुरी गई अच्छी आ रही है, मेरी भाभी ने भी हाँ भर ली तो। देख ले, और थाम भी राजी हो गए। ठीक सै, भाभी ने तो हाँ भर ली। मौसी, हम लेण आए, हम म्हारे लेके जावांगे। और के लेके जाइयो, इतने दिन हो लिए आड़ै रहंदी ने, मेरी माँ कोनी भेजे इसने। लो जी, आप ये केले धर लो। के नाम कोई ना माँ, दो चार दिन के नाम जाया होगी। एकली कोनी, थामने भी चालणा है गेल। और के भाई? ए, मेरे बात सुन। ब्याह होए पाछा पग फेरे की रस्म भी ना करवा ली तने। तो रस्म में यो कित्ते गेली जागा, यो तो इसने बाद में लेण जाओगा। ये गेल जाया करा जी एक बार तो। ठीक है जी, एक काम करियो, सारी रस्म हो जाएंगी, हम ले जाओ सीनू ने, और हम पाछे फिर लेण आवांगे। हाँ, या बढ़िया बात है। पहले कोई रस्म ना हुई थी, और ये फिर आपा भी आप अच्छा ने सारी रस्म हमारे दोनों के मेरी बात सुन। तमने किमे कहण की जरूरत ना है, सारा काम मैं करूंगी। तमने पहला ब्याह कर लिया यो कोर्ट में, ठीक है, और इब दाऊं सुथरी ढाल बामण ने बुलाऊंगी, थारे फेरे करवाऊंगी, जो भी सपने मन्ने देखे थे वो भी पूरे करूंगी, थारे सपने भी पूरे करूंगी, और वो रिसेप्शन भी करवाऊंगी। रिसेप्शन मौसी। अच्छा। ठीक से कर लिए जो करना। तम समझ गए ना? हाँ। तो ये मौसी आड़े खड़े रखोगे, चाय पानी पियाओगे? ना, ना, ना। एक बार उन्हें समझा दो। राम राम। राम राम जी सारयां ने। देखो भाई, जो किन्नर समाज ने सिर्फ मांगने और खाने वाली जात, देखो मैं साफ शब्दां में बोल दूं, समझो हो, वो आपके लिए गलत है। हमने एक छोटी स्टोरी बनाई है, लेकिन इसमें एक चीज दर्शाई है कि यदि एक किन्नर को भी इस समाज के अंदर जगह मिले तो ये भी अपनी पहचान छोड़ सके है और अपने संस्कार दिखा सके है। लेकिन इनको क्या चीज सिखाई जा, किन्नर है तो मांग के खा है। हाँ। भाई, आजकल की कौन सी जगह सोण लाग रहे हो थम? किन्नर पायलट बनी है, जज बनी है, और मौका मिले ने तो बेरा कोनी एक घर की संस्कारी बहू भी बन सके, जिस तरह म्हारे सीनू संस्कारी बहू का करेक्टर। किन्नर भी आप जैसा इंसान होता है। बिल्कुल। उसके रगों में भी आप जैसा खून होता है। वो सब लोगों के अपना घर बसा सकता है। तो सबसे हाथ जोड़ के निवेदन है, इन्हें आप जैसा सम्मान हर जगह मिलना चाहिए। बिल्कुल भाई। और दूसरी चीज, वे भी माँ की एक कोख तै जन्म लेवे हैं, वे आसमान तै कोन पड़ते। जिस कोख तै तमने जन्म लिया है ना, अब वा किस्मत है उनकी कि वे इस रूप में आवे हैं, लेकिन जन्म तो कोख तै गया है ना। और लास्ट बात या है भाई, जो मेरे वर्गे जिस तरह मन्ने प्यार करया है, तो बहुत से लड़के प्यार करे हैं किन्नरां तै लुक छुप के, लेकिन डरता है, समाज का डरता है, वो स्यामी ना आंदे। तो भाई, यदि प्यार करो तो स्यामी ल्याण का भी भाई हौसला रखो। जज्बा रखो। प्यार किया तो डरना क्या? हाँ, सही बात है। और इज्जत दो, इन्हें प्यार दो, सम्मान दो। यही हाथ जोड़ के गुजारिश है आप सबसे। वो भी बता दे। और भाई, मानो तो है ना, ये है ना अर्धनारेश्वर का रूप होया करे, अगर सच्चे मन तै मानो तो। इन तै बड्डा कुछ नहीं है। बिल्कुल। ठीक है, तो मानो तो एक लाइक और सब्सक्राइब जरूर देना। बिल्कुल भाई। जय श्री श्याम जी। जय श्री श्याम। भाई, जय। हमारा चैनल में सब्सक्राइबर की बहुत जरूरत है, क्योंकि हमारे 1000 सब्सक्राइब नहीं हुए हैं। जो भी स्टोरी को देखे, अच्छी लगे, तो प्लीज आपसे रिक्वेस्ट है कि हमारे चैनल में सब्सक्राइब जरूर करियो।